होटल गैरेज बलवाहा से दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा वाला दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा वाला जी की तरफ से कृष्णा जी कहाँ से हैं? बलवाहा से। जमावा के बटन सखी राखलन खोल के मोहन पागल आवेलन मीठा मीठा बोल के जमावा के बटन सखी राखलन खोल के मोहन पागल आवेलन मीठा मीठा बोल के थोपी के तेल जब तेल मांग मारे ये सखी हीरो से कम नहीं बारे ये सखी हीरो से कम नहीं बारे दोनों रे कनवा में पेन्हे कन वाली गर्दन में लमाए गोमाला सोया चश्मा वाला सोया चश्मा वाला दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा वाला दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा वाला डीजे कृष्णा राजा देह बाटे हाथा काठा भरल बकुदा तहनियो गुसालन न बरन बरी सुधा कृष्णा म्यूजिक बलवाहा। देह बाटे हाथा काठा भरल बकुदा तहनियो गुसालन न बरन बरी सुधा काका बराई करी प्रेमियों देश के सुबोध बताइले बानी अनुराग मुकेश के हम तो बताइले बानी सुनील मुकेश के राइटर थारू झारेले रोजे दिन भर में दो बेर नहाला सोया चश्मा वाला सोया चश्मा वाला दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा वाला दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा वाला बना ही मोछिया बारनी मोछिया किसे अपना लिया धक्काला सोया चश्मा वाला सोया चश्मा वाला दिलावा मोबाइल नंबर 8227912273। सोया चश्मा वाला दिलावा के कारी के ले जाला सोया चश्मा